गणेशाय म्यूजिक प्रेजेंट। म्यूजिक बाय रोशन कुमार। ए हनुमत कवन गुणवा राम नाम में पवले बारा, जिंदगी अपन लुटवले बारना। ए हनुमत कवन गुणवा राम नाम में पवले बारा, जिंदगी अपन लुटवले बारना। बोला ना कवन गुणवा राम नाम में पवले बारा, जिंदगी अपन लुटवले बारना। प्रेजेंटेड बाय माँ गायत्री श्री। गईला सात समुंदर पार, जाके बैठला अशोक के झार। गईला सात समुंदर पार, जाके बैठला अशोक के झार। जाके बैठला अशोक के झार। ओही पेरा में परस राम कथा सुनवले बारा, जिंदगी अपन लुटवले बारना। ए हनुमत कवन गुणवा राम नाम से पवले बारा, जिंदगी अपन लुटवले बारना। बोलना कवन गुणवा राम नाम में पवले बारा, जिंदगी अपन लुटवले बारना। म्यूजिक बाय रोशन कुमार। हेलो मेला पेट के लंक जरा वाला, सिया के खबर रघुवर से सुनावाला। हेलो मेला पेट के लंक जरा वाला, सिया के खबर रघुवर से सुनावाला। सिया के खबर रघुवर से सुनावाला। बल बुधिया बन जाके लंका में देखवले बारा, जिंदगी अपन लुटवले बारना। ए हनुमत कवन गुणवा राम नाम में पवले बारा, जिंदगी अपन लुटवले बारना। बोलना कवन गुणवा राम नाम से पवले बारा, जिंदगी अपन लुटवले बारना। माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो राजा परसोनी। तीर लागल लक्ष्मण मुरझाए, हाथ लिहल पहाड़ उठाए। तीर लागल लक्ष्मण मुरझाए, हाथ लिहल पहाड़ उठाए। हाथ लिहल पहाड़ उठाए। सिया राम लखन के अवधपुरी पहुँचवले बारा, भक्त धर्म निभावले बारना।
पवले हैं बारा जिंदगी अपने लुटवले हैं बाराना बोला ना कहवन गुनावा राम नाम से पवले हैं बारा जिंदगी अपने लुटवले हैं बाराना म्यूजिक बाय रोशन कुमार। पूछे राम जी विकास या रोशन राज भक्ति के बाई कैसन पूछे सूरज राजा या रोशन राज भक्ति के बाई कैसन राज भक्ति के बाई कैसन संकट हर के संकट मोचन नाम कहवले हैं बारा जिंदगी अपने लुटवले हैं बाराना ए हनुमत कहवन गुनावा राम नाम में पवले हैं बारा जिंदगी अपने लुटवले हैं बाराना बोला ना कहवन गुनावा राम नाम में पवले बारा जिंदगी अपने लुटवले बारा।